तालीम जे हूंदे बि एॾी जहालत ऐं खूनरेज़ी आख़िर छो? असां वटि यूनिवर्सिटीज़ आहिनि, स्कूल्स आहिनि ऐं कॉलेज आहिनि, उन जे बावजूदि बि खूनरेज़ी जहालत वधी रही आहे। पोइ बि सुवाल इहो ई थिए थो त आख़िर छो? खूनरेज़ी जो आम थियणु छाजे करे, छा सबबु आहे, कहिड़ी वजूहात आहिनि जंहिंजे करे असां वटि जहालत वधे थी? ॾिठो वञे त घर घर में स्कूल लॻो पियो आहे, हर घिटीअ में हर पाड़े में स्कूल आहे। उन जे बावजूदि बि असां वटि न इल्मु आहे, न अदब आहे, न असां वटि कंहिंजे लाइ इज़त आहे। इहो आख़िर छो? असुलु मसइलो तालीम जो न, पर तालीम जी घटिताई जो आहे। असां ॿारनि खे पढ़ायूं था पर खेनि इंसानियत नथा सेखारियूं। असां खेनि डिग्रियूं ॾियूं था पर इख़लाक़, बर्दाश्त ऐं हमदर्दी नथा सेखारियूं। नंबर 1 त तालीम सिर्फ़ु नौकिरी लाइ बणिजी वई आहे, सोच ठाहिण लाइ न। नंबर 2 इख़लाक़ ऐं किरदार जी तालीम ख़तमु थी वई आहे, न घर में न स्कूल में। नंबर 3 त बेरोज़गारी ऐं नाइंसाफ़ी। जॾहिं पढ़ियल लिखियल नौजवान खे रोज़गार नथो मिले त मायूसी तशदुद बणिजी वञे थी। ऐं नेक्स्ट नंबर आहे त ग़लति क़ियादत ऐं नफ़रत जो बयानियो। माण्हुनि खे विरहाइणु सेखारियो पियो वञे, जोड़णु न। नेक्स्ट नंबर आहे त वालिदेन ऐं उस्तादनि जूं लापरवाहियूं ऐं रवैया। ॿारु मोबाइल सिखियो पर मक़सदु न सिखियो। तालीम जेकॾहिं सिर्फ़ु किताबनि ताईं महदूद रही त उहा इंसान खे होशियारु बणाए थी, पर इंसान नथी बणाए। असांखे अहिड़ी तालीम घुरिजे जेका सवाल करणु सेखारे, इख़्तिलाफ़ बर्दाश्त करणु सेखारे ऐं जान बचाइण जी क़दुरु सेखारे। यादि रखो त क़लम जॾहिं किरदार सां गॾु हूंदो आहे त हथियार कमज़ोर थी वेंदा आहिनि। जेसीं ताईं तालीम सां गॾु इख़्लाक़, इंसाफ़ ऐं रोज़गारु हूंदो, तेसीं ताईं जहालत ऐं खूनरेज़ी ख़तमु न थींदी। अचो त तालीम खे ज़िंदगी ठाहिण जो ज़रियो बणायूं, न रुॻो डिग्री वठण जो। जेकॾहिं अव्हांखे असांजो वीडियो पसंदि अचे, चैनल खे लाइक, शेयर ऐं सब्सक्राइब ज़रूरु कजो। वधीक वीडियो लाइ ॾिसंदा रहो तालीम एक्सप्रेस।